Hello, hello Dhaneshri, hello. Hello, hello, कौन बोल रहा है यार? दार भात नहीं खाया क्या? कहते तुम नहीं बोल रहे हो। अबे साले चेटरहा, मैं तोर बाबू बोलत हंव, धनेश्री ल फोन दे, तोर दाई ला। Hello, hello. Hello, hello. अरे यार, पहले बासी खाते आओ, उसके बाद बात करो। आवाज कट कट के आ रहा है। अबे साले चेटरहा, ओती सरवन डाउन हे का रे? कइसे आवाज कट कट के आथे? हाँ, सरवन तो सवेरे से डाउन है, अभी तक तीन क्वार्टर मार टूटा है, थोड़ी देर बाद कॉल करना। अबे साले चेटरहा, मैं सरवन तोर ममा के बात नहीं करत हंव, मोबाइल के सरवन डाउन हे का, तेला पूछत हंव। भोतवा नहीं था, उसको सर्वर बोलते हैं, सरवन थोड़ी बोलते हैं। अबे ठीक हे ना साले चेटरहा, जो भी बोलत होही, अपन दाई से बात कराबे। ये ले दाई, बात कर, जागेश्वर के फोन आए हे। कोन जागेश्वर हरे? तोर दौता। कि रहा नहीं तो, बाबू फोन आए कि नहीं कि सकस? तोर डौका की करत हस? सा, बहुत नाम लेवा दिस, रोगहा कहीं के। हेलो, हेलो, का होगे जी, कइसे फोन लगाय रहे? साले जकड़ी, का साल भर एक मन हे का तोर? पोरा सिरागे, तीजा सिरागे, इतवार सिरागे, अउ काकर सिराय के इंतजार करत हस तेहा? तोर ये क्या बात करता है यार? भड़वा नहीं तो मारहूं ना चप्पल में, मुतत भागबे मेर ले। साले लच्छा तू चल दाई, बहुत ज्यादा गोठियाथे साले हा। मैं हा तोला घर में अकेला हे त रोज अंडा मछरी कुकरी बना के रांध रांध के खात होही कि काहत रहेंव जी। ए, काला अंडा मछरी खाबे बे? इहाँ साले आलू रांधत हन तेहा चुरत नहीं हे, अउ बकरी छेना लकड़ी साले घलो बरत नहीं हे। अई, कइसे जी? चूल्हा मोर से जमत नहीं हे कि के बजार ले लाय परेंव सिगड़ी। साले पूरा चुरेच नहीं हे, आगी बुझा गे, सबो भात होगे चिबरी। अई, त हड़िया मन ला बने मांजे नहीं जी? अब हम का बतान तोला, तरिया अउ नदिया में तो साबुन ह रोजे गंवात हे, अउ घर में थारी अउ बंगक सीता तको नहीं धोवात हे। अई, अई, ले जी, दू चार दिन अउ दम धर, तहन मैं आतेच हंव। साले नहीं तो, दू चार दिन अउ कहितेच हस, तीजा के तीन दिन के पहिली गे हस, का करत होबे उहाँ? उहाँ साले दुवारी दुवारी बइठ के जुआ देखत होबे, अउ कुछ काम नहीं हे तुँहर। मोला त अइसे लगथे साले तुमन तीजा माने नहीं जाव, जुआ च देखे ल जाथव। साले अभी भी ते जुआ च देखत होबे। अई, ते कइसे जान रहे जी, जुआ देखत होही कि के? अबे साले जकड़ी, का तिही बस तीजा गे हस? इंचो दाय हे ना तिजहारिन मन हा। खाली पीली का करथे, दिन भर बइठ के दुवारी में जुआ देखत रहिथे। अउ का करही? दाई, तते दोधियाबे वो, दे ता फोन ला मोला थोड़ा बात करन दे। ए जी चेटरहा, तोर से का गोठियाहूं काहत हे, फोन ला देवत हंव। अब ओ का गोठियाही साले हा, ओकर का खंगे हे? हेलो, बाबू सुन तो दो, हमन घर आबो तहन कुकरी मंगाबे ती बोकरा। कहाँ कुकरी बोकरा बे? इहाँ कामे दाम के ठिकाना नहीं हे साले, हाथ में फूटी कौड़ी नहीं हे। सुन तो दो, अगर तोर पास काम नहीं हे त मैं बोलत हंव ते काम ला करबे ता, बहुत पैसा हे। बस सुबह 1 घंटा अउ शाम को 1 घंटा करना हे। अबे साले। चल बे, साले चेटरहा, तोर पास का काम आगे? अरे सुन तो दो, तोला का करना हे, सबेरे तरिया पार ले सीसी ल बीन के लाना हे, अउ शाम को दारू बत्ती सीसी बीन के लाना हे। बस ई काम करना हे। साले चोर, ते का मोर सीसी बिनइया समझथस रे? ते अइसे भी तू तो काम ते नहीं हे दो, दिन भर घर में बइठ के थदिया ला तोड़त हस, तोला सबके सुते बाद 1 घंटा जाना हे, अउ सबके उठे पहिली 1 घंटा फिर बीन के आ जाना हे। एमे तोर मान सम्मान ला घलो ठेस नहीं पहुंचे दो। चल बे, साले चोट्टा, ये सब मोर से नहीं जमे, तोर भाई बहिनी कहाँ हे, ओकर मन से बात करा। ते जिंदगी में कभी तरक्की नहीं कर सकत दो। साले मुंडू, ओ तरक्की किथे, टट्टी नहीं कर सके करत हस। तोला लइका मन से बात करा केहेंव ना साले चेटरहा, साले घर में आबे बिकट धोवाहूं तोला। ए ले बे साले, तोर बाबू बात कर। हेलो, हाँ बाबू, का होगे गो? छोटू बोलत हंव। हाँ छोटू, का करत हस बेटा? जुआ खेलत हन बाबू। साले हो, तुमन पढ़ाई लिखाई छोड़ के तास जुआ खेलत हव। तास जुआ नहीं गो, दाई हा नानी के मुड़ी ल जुआ निकाल निकाल के देथे, तेला हमन डब्बा में भर भर के खेलत हन केहेंव। अउ वो टूरी का करत रे, मेचकी हा? अबे साले। ये मेचकी ल देथंव गो फोन। हेलो, हाँ बाबू, पाँव परत हंव गो। हेलो, का करत हस बेटी? कब आबे घर? दू चार दिन में आ जाबो बाबू, लाड़ू अउ बरा खा के। कहाँ का होत रे, तेम लाड़ू बरा खा के आबो किथो? कहूँ कुछ नहीं होत गो, ए नानी मरही नहीं, तहन ओकर बरा लाड़ू खा के आबो कहत रहेंव। नानी चन हे, फेर यहू कम नहीं हे किसबिन हा, आनी बानी गोठियाथे। नोनी, तोर दाई ल दे बेटी फोन ला। हाँ जी, ले गोठिया। अबे साले सुन, कहूँ गणपति विसर्जन से पहले तुमन नहीं आओ ना, तो महूँ ओकर साथ विसर्जन हो जाहूँ। साले रोज रोज के चाहा आलू खा खा के हम हलाकान हो गेन भाई। ले जी, काली सरवन के छुट्टी हे, उही ल कहूँ छोड़े बर। ए तो अइसने बात बने लगथे भाई।